श्रीविघ्नराजस्तुतिः। ममासुरः प्रसन्नात्मा काव्येन विघ्ननायकं जगाम तं प्रणम्येव पुपूजे भक्तिसंयुतः। पुनः प्रणम्य विघ्नेशं कृत्वा कर्पुटं प्रिये तुष्टाव हर्षसंयुक्तो ज्ञात्वा तं ब्रह्मनायकं। ममासुरुवाच विघ्नेशाय नमस्तुभ्यं सर्वसत्ताप्रचालिने अनादये परेशाय ब्रह्मेशाय नमो नमः। गणेशाय गणानां तु चालकाय परात्मने आनन्दाय सदानन्द दायकाय नमो नमः। हेरम्बाय एकदन्ताय शूर्पकर्णाय दुण्डये लम्बोदराय वै तुभ्यं भक्तपाल नमो नमः। स्वानन्दपतये तुभ्यं योगाकारस्वरूपिणे शान्तिभ्यः शान्तिदात्रे ते शान्तिस्थाय नमो नमः। ज्येष्ठराजाय पूज्याय सर्वेषां सर्वनायकः विनायकाय देवानां दैत्यानां पालकाय ते आदिपूज्याय चान्ते ते वसिष्ठाय ते नमः। सिद्धिबुद्धिपते तुभ्यं चतुर्भुज नमो नमः। शेषस्योपरि संस्थाय नागेश ध्वजधारिणे गजाननाय देवेश नमो दैत्येश रूपिणे। भक्तानां विघ्नहन्त्रे ते हा भक्तानां विनाशिने योगीनां संभवाय हृदिस्थाय नमो नमः। नानाभेदमयं ब्रह्मा सद्रूपं वेदवादतः भेदहीनं च सद्रूपं तयोषां वे त्वमजसा। संस्वानन्दसंस्थो यः को जानति च तं प्रभुं विघ्नराजं प्रपश्यामि प्रत्यक्षं ब्रह्मनायकं। तेनाहं कृतकृत्यश्च धुना जातो न संशयः। धन्यं मे जन्म कर्मादि येन दृष्टो गजाननः। किं स्तोमि त्वां गणेशान् यत्र वेदादयः प्रभो शान्तिं प्राप्ता विशेषेण योगिनस्ते नमो नमः। विघ्नेश उवाच तव्याकृतमिदं स्तोत्रं मदीयं सर्वदं भवेत् सकामेभ्यो विशेषेण नानाकामप्रदायकं निष्कामेभ्यो महामोक्षदायकं प्रभविष्यति। मम भक्तिप्रदं चैतन् मम भावहरं सदा। ममासुरः प्रसन्नात्मा काव्येन विघ्ननायकं जगाम तं प्रणम्येव पुपूजे भक्तिसंयुतः। पुनः प्रणम्य विघ्नेशं कृत्वा कर्पुटं प्रिये तुष्टाव हर्षसंयुक्तो ज्ञात्वा तं ब्रह्मनायकं। ममासुरुवाच विघ्नेशाय नमस्तुभ्यं सर्वसत्ताप्रचालिने अनादये परेशाय ब्रह्मेशाय नमो नमः। गणेशाय गणानां तु चालकाय परात्मने आनन्दाय सदानन्द दायकाय नमो नमः। हेरम्बाय एकदन्ताय शूर्पकर्णाय दुण्डये लम्बोदराय वै तुभ्यं भक्तपाल नमो नमः। स्वानन्दपतये तुभ्यं योगाकारस्वरूपिणे शान्तिभ्यः शान्तिदात्रे ते शान्तिस्थाय नमो नमः। ज्येष्ठराजाय पूज्याय सर्वेषां सर्वनायकः विनायकाय देवानां दैत्यानां पालकाय ते आदिपूज्याय चान्ते ते वसिष्ठाय ते नमः। सिद्धिबुद्धिपते तुभ्यं चतुर्भुज नमो नमः। शेषस्योपरि संस्थाय नागेश ध्वजधारिणे गजाननाय देवेश नमो दैत्येश रूपिणे। भक्तानां विघ्नहन्त्रे ते हा भक्तानां विनाशिने योगीनां संभवाय हृदिस्थाय नमो नमः। नानाभेदमयं ब्रह्मा सद्रूपं वेदवादतः भेदहीनं च सद्रूपं तयोषां वे त्वमजसा। संस्वानन्दसंस्थो यः को जानति च तं प्रभुं विघ्नराजं प्रपश्यामि प्रत्यक्षं ब्रह्मनायकं। तेनाहं कृतकृत्यश्च धुना जातो न संशयः। धन्यं मे जन्म कर्मादि येन दृष्टो गजाननः। किं स्तोमि त्वां गणेशान् यत्र वेदादयः प्रभो शान्तिं प्राप्ता विशेषेण योगिनस्ते नमो नमः। विघ्नेश उवाच तव्याकृतमिदं स्तोत्रं मदीयं सर्वदं भवेत् सकामेभ्यो विशेषेण नानाकामप्रदायकं निष्कामेभ्यो महामोक्षदायकं प्रभविष्यति। मम भक्तिप्रदं चैतन् मम भावहरं सदा। ममासुरः प्रसन्नात्मा काव्येन विघ्ननायकं जगाम तं प्रणम्येव पुपूजे भक्तिसंयुतः। पुनः प्रणम्य विघ्नेशं कृत्वा कर्पुटं प्रिये
तुष्टावहर्षसंयुक्तो ज्ञात्वा तं ब्रह्मनायकं ममासुरुवाच विघ्नेशाय नमस्तुभ्यं सर्वसत्ताप्रचालिने अनादये परेशाय ब्रह्मेशाय नमो नमः। गणेशाय गणानां तु चालकाय परात्मने आनन्दाय सदानन्द दायकाय नमो नमः। हेरम्बाय एकदन्ताय शूर्पकर्णाय दुण्डये लम्बोदराय वैतुभ्यं भक्तपाल नमो नमः। स्वानन्दपतये तुभ्यं योगाकारस्वरूपिणे शान्तिभ्यः शान्तिदात्रे ते शान्तिस्थाय नमो नमः। ज्येष्ठराजाय पूज्याय सर्वेषां सर्वनायकः विनायकाय देवानां दैत्यानां पालकाय ते आदिपूज्याय चान्ते ते वसिष्ठाय ते नमः। सिद्धिबुद्धिपते तुभ्यं चतुर्भुज नमो नमः। शेषस्योपरि संस्थाय नागेशध्वजधारिणे गजाननाय देवेश नमो दैत्येशरूपिणे भक्तानां विघ्नहन्त्रे ते हा भक्तानां विनाशिने योगीनां संभवाय हृदयस्थाय नमो नमः। नानाभेदमयं ब्रह्मा सद्रूपं वेदवादतः भेदहीनं च सद्रूपं तयोषां मे त्वमजसा। संस्वानन्दसंस्थो यः को जानति च तं प्रभुं विघ्नराजं प्रपश्यामि प्रत्यक्षं ब्रह्मनायकं तेनाहं कृतकृत्यश्च धुना जातो न संशयः। धन्यं मे जन्म कर्मादि येन दृष्टो गजाननः। किं स्तोमि त्वां गणेशान् यत्र वेदादयः प्रभो शान्तिं प्राप्ता विशेषेण योगिनस्ते नमो नमः। विघ्नेश उवाच तव्याकृतमिदं स्तोत्रं मदीयं सर्वदं भवेत् सकामेभ्यो विशेषेण नानाकामप्रदायकं निष्कामेभ्यो महामोक्षदायकं प्रभविष्यति। मम भक्तिप्रदं चैतन् मम भावहरं सदा ममासुरः प्रसन्नात्मा काव्येन विघ्ननायकं जगाम तं प्रणम्येव पुपूजे भक्तिसंयुतः। पुनः प्रणम्य विघ्नेशं कृत्वा कर्पुटं प्रिये तुष्टावहर्षसंयुक्तो ज्ञात्वा तं ब्रह्मनायकं ममासुरुवाच विघ्नेशाय नमस्तुभ्यं सर्वसत्ताप्रचालिने अनादये परेशाय ब्रह्मेशाय नमो नमः। गणेशाय गणानां तु चालकाय परात्मने आनन्दाय सदानन्द दायकाय नमो नमः। हेरम्बाय एकदन्ताय शूर्पकर्णाय दुण्डये लम्बोदराय वैतुभ्यं भक्तपाल नमो नमः। स्वानन्दपतये तुभ्यं योगाकारस्वरूपिणे शान्तिभ्यः शान्तिदात्रे ते शान्तिस्थाय नमो नमः। ज्येष्ठराजाय पूज्याय सर्वेषां सर्वनायकः विनायकाय देवानां दैत्यानां पालकाय ते आदिपूज्याय चान्ते ते वसिष्ठाय ते नमः। सिद्धिबुद्धिपते तुभ्यं चतुर्भुज नमो नमः। शेषस्योपरि संस्थाय नागेशध्वजधारिणे गजाननाय देवेश नमो दैत्येशरूपिणे भक्तानां विघ्नहन्त्रे ते हा भक्तानां विनाशिने योगीनां संभवाय हृदयस्थाय नमो नमः। नानाभेदमयं ब्रह्मा सद्रूपं वेदवादतः भेदहीनं च सद्रूपं तयोषां मे त्वमजसा। संस्वानन्दसंस्थो यः को जानति च तं प्रभुं विघ्नराजं प्रपश्यामि प्रत्यक्षं ब्रह्मनायकं तेनाहं कृतकृत्यश्च धुना जातो न संशयः। धन्यं मे जन्म कर्मादि येन दृष्टो गजाननः। किं स्तोमि त्वां गणेशान् यत्र वेदादयः प्रभो शान्तिं प्राप्ता विशेषेण योगिनस्ते नमो नमः। विघ्नेश उवाच तव्याकृतमिदं स्तोत्रं मदीयं सर्वदं भवेत् सकामेभ्यो विशेषेण नानाकामप्रदायकं निष्कामेभ्यो महामोक्षदायकं प्रभविष्यति। मम भक्तिप्रदं चैतन् मम भावहरं सदा ममासुरः प्रसन्नात्मा काव्येन विघ्ननायकं जगाम तं प्रणम्येव पुपूजे भक्तिसंयुतः। पुनः प्रणम्य विघ्नेशं कृत्वा कर्पुटं प्रिये तुष्टावहर्षसंयुक्तो ज्ञात्वा तं ब्रह्मनायकं ममासुरुवाच विघ्नेशाय नमस्तुभ्यं सर्वसत्ताप्रचालिने अनादये परेशाय ब्रह्मेशाय नमो नमः। गणेशाय गणानां तु
चालकाय परात्मने आनन्दाय सदानन्द दायकाय नमो नमः। हेरम्बाय एकदन्ताय शूर्पकर्णाय दुण्डये लम्बोदराय वैतुभ्यं भक्तपाल नमो नमः। स्वानन्दपतये तुभ्यं योगाकारस्वरूपिणे शान्तिभ्यः शान्तिदात्रे ते शान्तिस्थाय नमो नमः। ज्येष्ठराजाय पूज्याय सर्वेषां सर्वनायकः विनायकाय देवानां दैत्यानां पालकाय ते आदिपूज्याय चान्ते ते वसिष्ठाय ते नमः। सिद्धिबुद्धिपते तुभ्यं चतुर्भुज नमो नमः। शेषस्योपरि संस्थाय नागेशध्वजधारिणे गजाननाय देवेश नमो दैत्येशरूपिणे भक्तानां विघ्नहन्त्रे ते हा भक्तानां विनाशिने योगीनां संभवाय हृदयस्थाय नमो नमः। नानाभेदमयं ब्रह्मा सद्रूपं वेदवादतः भेदहीनं च सद्रूपं तयोषां वे त्वमजसा। संस्वानन्दसंस्थो यः को जानति च तं प्रभुं विघ्नराजं प्रपश्यामि प्रत्यक्षं ब्रह्मनायकं। तेनाहं कृतकृत्यश्च धुना जातो न संशयः। धन्यं मे जन्म कर्मादि येन दृष्टो गजाननः। किं स्तोमि त्वां गणेशान् यत्र वेदादयः प्रभो शान्तिं प्राप्ता विशेषेण योगिनस्ते नमो नमः। विघ्नेश उवाच तव्याकृतमिदं स्तोत्रं मदीयं सर्वदं भवेत् सकामेभ्यो विशेषेण नानाकामप्रदायकं निष्कामेभ्यो महामोक्षदायकं प्रभविष्यति। मम भक्तिप्रदं चैतन् मम भावहरं सदा ममासुरः प्रसन्नात्मा काव्येन विघ्ननायकं जगाम तं प्रणम्येव पुपूजे भक्तिसंयुतः। पुनः प्रणम्य विघ्नेशं कृत्वा कर्पुटं प्रिये तुष्टावहर्षसंयुक्तो ज्ञात्वा तं ब्रह्मनायकं। ममासुरुवाच विघ्नेशाय नमस्तुभ्यं सर्वसत्ताप्रचालिने अनादये परेशाय ब्रह्मेशाय नमो नमः। गणेशाय गणानां तु चालकाय परात्मने आनन्दाय सदानन्द दायकाय नमो नमः। हेरम्बाय एकदन्ताय शूर्पकर्णाय दुण्डये लम्बोदराय वैतुभ्यं भक्तपाल नमो नमः। स्वानन्दपतये तुभ्यं योगाकारस्वरूपिणे शान्तिभ्यः शान्तिदात्रे ते शान्तिस्थाय नमो नमः। ज्येष्ठराजाय पूज्याय सर्वेषां सर्वनायकः विनायकाय देवानां दैत्यानां पालकाय ते आदिपूज्याय चान्ते ते वसिष्ठाय ते नमः। सिद्धिबुद्धिपते तुभ्यं चतुर्भुज नमो नमः। शेषस्योपरि संस्थाय नागेशध्वजधारिणे गजाननाय देवेश नमो दैत्येशरूपिणे भक्तानां विघ्नहन्त्रे ते हा भक्तानां विनाशिने योगीनां संभवाय हृदयस्थाय नमो नमः। नानाभेदमयं ब्रह्मा सद्रूपं वेदवादतः भेदहीनं च सद्रूपं तयोषां वे त्वमजसा। संस्वानन्दसंस्थो यः को जानति च तं प्रभुं विघ्नराजं प्रपश्यामि प्रत्यक्षं ब्रह्मनायकं। तेनाहं कृतकृत्यश्च धुना जातो न संशयः। धन्यं मे जन्म कर्मादि येन दृष्टो गजाननः। किं स्तोमि त्वां गणेशान् यत्र वेदादयः प्रभो शान्तिं प्राप्ता विशेषेण योगिनस्ते नमो नमः। विघ्नेश उवाच तव्याकृतमिदं स्तोत्रं मदीयं सर्वदं भवेत् सकामेभ्यो विशेषेण नानाकामप्रदायकं निष्कामेभ्यो महामोक्षदायकं प्रभविष्यति। मम भक्तिप्रदं चैतन् मम भावहरं सदा ममासुरः प्रसन्नात्मा काव्येन विघ्ननायकं जगाम तं प्रणम्येव पुपूजे भक्तिसंयुतः। पुनः प्रणम्य विघ्नेशं कृत्वा कर्पुटं प्रिये तुष्टावहर्षसंयुक्तो ज्ञात्वा तं ब्रह्मनायकं। ममासुरुवाच विघ्नेशाय नमस्तुभ्यं सर्वसत्ताप्रचालिने अनादये परेशाय ब्रह्मेशाय नमो नमः। गणेशाय गणानां तु चालकाय परात्मने आनन्दाय सदानन्द दायकाय नमो नमः। हेरम्बाय एकदन्ताय शूर्पकर्णाय दुण्डये लम्बोदराय वैतुभ्यं भक्तपाल नमो नमः। स्वानन्दपतये तुभ्यं
योगाकारस्वरूपिणे शान्तिभ्यः शान्तिदात्रे ते शान्तिस्थाय नमो नमः। ज्येष्ठराजाय पूज्याय सर्वेषां सर्वनायकः विनायकाय देवानां दैत्यानां पालकाय ते आदिपूज्याय चान्ते ते वसिष्ठाय ते नमः। सिद्धिबुद्धिपते तुभ्यं चतुर्भुज नमो नमः। शेषस्योपरि संस्थाय नागेशध्वजधारिणे गजाननाय देवेश नमो दैत्येशरूपिणे। भक्तानां विघ्नहन्त्रे ते हा भक्तानां विनाशिने योगीनां संभवाय हृदिस्थाय नमो नमः। नानाभेदमयं ब्रह्मा सद्रूपं वेदवादतः भेदहीनं च सद्रूपं तयोषां वे त्वमजसा। संस्वानन्दसंस्थो यः को जानति च तं प्रभुं विघ्नराजं प्रपश्यामि प्रत्यक्षं ब्रह्मनायकं। तेनाहं कृतकृत्यश्च धुना जातो न संशयः। धन्यं मे जन्म कर्मादि येन दृष्टो गजाननः। किं स्तोमि त्वां गणेशान् यत्र वेदादयः प्रभो शान्तिं प्राप्ता विशेषेण योगिनस्ते नमो नमः। विघ्नेश उवाच तव्याकृतमिदं स्तोत्रं मदीयं सर्वदं भवेत्। सकामेभ्यो विशेषेण नानाकामप्रदायकं निष्कामेभ्यो महामोक्षदायकं प्रभविष्यति। मम भक्तिप्रदं चैतन् मम भावहरं सदा ममासुरः प्रसन्नात्मा काव्येन विघ्ननायकं। जगाम तं प्रणम्येव पुपूजे भक्तिसंयुतः। पुनः प्रणम्य विघ्नेशं कृत्वा कर्पुटं प्रिये तुष्टाव हर्षसंयुक्तो ज्ञात्वा तं ब्रह्मनायकं। ममासुरुवाच विघ्नेशाय नमस्तुभ्यं सर्वसत्ताप्रचालिने अनादये परेशाय ब्रह्मेशाय नमो नमः। गणेशाय गणानां तु चालकाय परात्मने आनन्दाय सदानन्ददायकाय नमो नमः। हेरम्बाय एकदन्ताय शूर्पकर्णाय दुण्डये लम्बोदराय वै तुभ्यं भक्तपाल नमो नमः। स्वानन्दपतये तुभ्यं योगाकारस्वरूपिणे शान्तिभ्यः शान्तिदात्रे ते शान्तिस्थाय नमो नमः। ज्येष्ठराजाय पूज्याय सर्वेषां सर्वनायकः विनायकाय देवानां दैत्यानां पालकाय ते आदिपूज्याय चान्ते ते वसिष्ठाय ते नमः। सिद्धिबुद्धिपते तुभ्यं चतुर्भुज नमो नमः। शेषस्योपरि संस्थाय नागेशध्वजधारिणे गजाननाय देवेश नमो दैत्येशरूपिणे। भक्तानां विघ्नहन्त्रे ते हा भक्तानां विनाशिने योगीनां संभवाय हृदिस्थाय नमो नमः। नानाभेदमयं ब्रह्मा सद्रूपं वेदवादतः भेदहीनं च सद्रूपं तयोषां वे त्वमजसा। संस्वानन्दसंस्थो यः को जानति च तं प्रभुं विघ्नराजं प्रपश्यामि प्रत्यक्षं ब्रह्मनायकं। तेनाहं कृतकृत्यश्च धुना जातो न संशयः। धन्यं मे जन्म कर्मादि येन दृष्टो गजाननः। किं स्तोमि त्वां गणेशान् यत्र वेदादयः प्रभो शान्तिं प्राप्ता विशेषेण योगिनस्ते नमो नमः। विघ्नेश उवाच तव्याकृतमिदं स्तोत्रं मदीयं सर्वदं भवेत्। सकामेभ्यो विशेषेण नानाकामप्रदायकं निष्कामेभ्यो महामोक्षदायकं प्रभविष्यति। मम भक्तिप्रदं चैतन् मम भावहरं सदा ममासुरः प्रसन्नात्मा काव्येन विघ्ननायकं। जगाम तं प्रणम्येव पुपूजे भक्तिसंयुतः। पुनः प्रणम्य विघ्नेशं कृत्वा कर्पुटं प्रिये तुष्टाव हर्षसंयुक्तो ज्ञात्वा तं ब्रह्मनायकं। ममासुरुवाच विघ्नेशाय नमस्तुभ्यं सर्वसत्ताप्रचालिने अनादये परेशाय ब्रह्मेशाय नमो नमः। गणेशाय गणानां तु चालकाय परात्मने आनन्दाय सदानन्ददायकाय नमो नमः। हेरम्बाय एकदन्ताय शूर्पकर्णाय दुण्डये लम्बोदराय वै तुभ्यं भक्तपाल नमो नमः। स्वानन्दपतये तुभ्यं योगाकारस्वरूपिणे शान्तिभ्यः शान्तिदात्रे ते शान्तिस्थाय नमो नमः। ज्येष्ठराजाय पूज्याय सर्वेषां सर्वनायकः विनायकाय देवानां दैत्यानां पालकाय ते आदिपूज्याय चान्ते
ते वसिष्ठाय ते नमः। सिद्धिबुद्धिपते तुभ्यं चतुर्भुज नमो नमः। शेषस्योपरि संस्थाय नागेश ध्वजधारिणे गजाननाय देवेश नमो दैत्येश रूपिणे। भक्तानां विघ्नहन्त्रे ते हा भक्तानां विनाशिने योगीनां संभवाय हृदिस्थाय नमो नमः। नानाभेदमयं ब्रह्मा सद्रूपं वेदवादतः भेदहीनं च सद्रूपं तयोषां वे त्वमजसा। संस्वानंद संस्तो यः को जानति च तं प्रभुं विघ्नराजं प्रपश्यामि प्रत्यक्षं ब्रह्मनायकं। तेनाहं कृतकृत्यश्च धुना जातो न संशयः। धन्यं मे जन्म कर्मादि येन दृष्टो गजाननः। किं स्तोमि त्वां गणेशान् यत्र वेदादयः प्रभो शान्तिं प्राप्ता विशेषेण योगिनस्ते नमो नमः। विघ्नेश उवाच तव व्याकृतमिदं स्तोत्रं मदीयं सर्वदं भवेत्। सकामेभ्यो विशेषेण नानाकामप्रदायकं निष्कामेभ्यो महामोक्षदायकं प्रभविष्यति। मम भक्तिप्रदं चैतन् मम भावहरं सदा। ममासुरः प्रसन्नात्मा काव्येन विघ्ननायकं जगाम तं प्रणम्येव पुपूजे भक्तिसंयुतः। पुनः प्रणम्य विघ्नेशं कृत्वा कर्पुटं प्रिये तुष्टाव हर्षसंयुक्तो ज्ञात्वा तं ब्रह्मनायकं। ममासुरुवाच विघ्नेशाय नमस्तुभ्यं सर्वसत्ताप्रचालिने अनादये परेशाय ब्रह्मेशाय नमो नमः। गणेशाय गणानां तु चालकाय परात्मने आनन्दाय सदानन्ददायकाय नमो नमः। हेरम्बाय एकदन्ताय शूर्पकर्णाय दुण्डये लम्बोदराय वै तुभ्यं भक्तपाल नमो नमः। स्वानन्दपतये तुभ्यं योगाकारस्वरूपिणे शान्तिभ्यः शान्तिदात्रे ते शान्तिस्थाय नमो नमः। ज्येष्ठराजाय पूज्याय सर्वेषां सर्वनायकः विनायकाय देवानां दैत्यानां पालकाय ते आदिपूज्याय चान्ते ते वसिष्ठाय ते नमः। सिद्धिबुद्धिपते तुभ्यं चतुर्भुज नमो नमः। शेषस्योपरि संस्थाय नागेश ध्वजधारिणे गजाननाय देवेश नमो दैत्येश रूपिणे। भक्तानां विघ्नहन्त्रे ते हा भक्तानां विनाशिने योगीनां संभवाय हृदिस्थाय नमो नमः। नानाभेदमयं ब्रह्मा सद्रूपं वेदवादतः भेदहीनं च सद्रूपं तयोषां वे त्वमजसा। संस्वानंद संस्तो यः को जानति च तं प्रभुं विघ्नराजं प्रपश्यामि प्रत्यक्षं ब्रह्मनायकं। तेनाहं कृतकृत्यश्च धुना जातो न संशयः। धन्यं मे जन्म कर्मादि येन दृष्टो गजाननः। किं स्तोमि त्वां गणेशान् यत्र वेदादयः प्रभो शान्तिं प्राप्ता विशेषेण योगिनस्ते नमो नमः। विघ्नेश उवाच तव व्याकृतमिदं स्तोत्रं मदीयं सर्वदं भवेत्। सकामेभ्यो विशेषेण नानाकामप्रदायकं निष्कामेभ्यो महामोक्षदायकं प्रभविष्यति। मम भक्तिप्रदं चैतन् मम भावहरं सदा। ममासुरः प्रसन्नात्मा काव्येन विघ्ननायकं जगाम तं प्रणम्येव पुपूजे भक्तिसंयुतः। पुनः प्रणम्य विघ्नेशं कृत्वा कर्पुटं प्रिये तुष्टाव हर्षसंयुक्तो ज्ञात्वा तं ब्रह्मनायकं। ममासुरुवाच विघ्नेशाय नमस्तुभ्यं सर्वसत्ताप्रचालिने अनादये परेशाय ब्रह्मेशाय नमो नमः। गणेशाय गणानां तु चालकाय परात्मने आनन्दाय सदानन्ददायकाय नमो नमः। हेरम्बाय एकदन्ताय शूर्पकर्णाय दुण्डये लम्बोदराय वै तुभ्यं भक्तपाल नमो नमः। स्वानन्दपतये तुभ्यं योगाकारस्वरूपिणे शान्तिभ्यः शान्तिदात्रे ते शान्तिस्थाय नमो नमः। ज्येष्ठराजाय पूज्याय सर्वेषां सर्वनायकः विनायकाय देवानां दैत्यानां पालकाय ते आदिपूज्याय चान्ते ते वसिष्ठाय ते नमः। सिद्धिबुद्धिपते तुभ्यं चतुर्भुज नमो नमः। शेषस्योपरि संस्थाय नागेश ध्वजधारिणे गजाननाय देवेश नमो दैत्येश रूपिणे। भक्तानां विघ्नहन्त्रे ते हा भक्तानां विनाशिने
योगीनां सम्भवाय हृदिस्थाय नमो नमः। नानाभेदमयं ब्रह्मा सद्रूपं वेदवादतः भेदहीनं च सद्रूपं तयोषां वे त्वमजसा। संस्वानन्दसंस्थो यः को जानति च तं प्रभुं विघ्नराजं प्रपश्यामि प्रत्यक्षं ब्रह्मनायकं। तेनाहं कृतकृत्यश्च धुना जातो न संशयः। धन्यं मे जन्म कर्मादि येन दृष्टो गजाननः। किं स्तोमि त्वां गणेशान् यत्र वेदादयः प्रभो शान्तिं प्राप्ता विशेषेण योगिनस्ते नमो नमः। विघ्नेश उवाच तव व्याकृतमिदं स्तोत्रं मदीयं सर्वदं भवेत्। सकामेभ्यो विशेषेण नानाकामप्रदायकं निष्कामेभ्यो महामोक्षदायकं प्रभविष्यति। मम भक्तिप्रदं चैतन् मम भावहरं सदा। इति श्री ममासुरेण प्रोक्ता विघ्नराजस्तुतिः सम्पूर्णम्।